माथावा पा बान्हिल चुनरिया हो चुनरिया हो चले के बमाई के दुवरिया हो दुवरिया हो। सुन रहे हैं हंगामा रिकॉर्डिंग स्टूडियो की शानदार प्रस्तुति। माथावा पा बान्हिल चुनरिया हो चले के बमाई के दुवरिया हो। ये सैया चली न देर होता। माथावा पा बान्हिल चुनरिया हो चले के बमाई के दुवरिया हो। भीड़ भारी होता माई के मूर्ति सजता। भीड़ भारी होता माई के मूर्ति सजता। माई के दर्शन करे खातिर माई के दर्शन करे खातिर लाइन रोज लागता। माई के दर्शन करे खातिर लाइन रोज लागता। बान्हिल चुनरिया हो चुनरिया हो चले के बमाई के दुवरिया हो दुवरिया हो। अभी आप सुन रहे हैं सुरेंद्र सोनामी को। सजल पंडाल माही के होता जगराता हो। यूपी बिहार के लोगवा देखी खूब जाता हो जाता हो। हाथ जोड़ी मैया से करब हमहु गोहार हो। पूरा करी है सुनी मैया रजी हमार हो। पिया रोज बारब माही के मंदिर में जाके नाच खूब होला डीजे रोज बाजता। नाच खूब होला डीजे रोज बाजता डीजे रोज बाजता। माई के दर्शन करे खातिर लाइन रोज लागता। माई के दर्शन करे खातिर लाइन रोज लागता। माई के दर्शन करे खातिर दर्शन करे खातिर लाइन रोज लागता। माई के दर्शन करे खातिर लाइन रोज लागता। आइल नवरात्र माही के दर्शन कराई। सुरेंद्र सुनामी सैया आया राती घुमाई। राइटर अर्जुन दीवाना लिखे गानावा हो। बजितेंद्र जोशीला उनके संगवा हो। ओई सरस्वती मैया ज्ञान के दाता हो। माई दरबार से लोगवा खुश हो के जाता हो। मेला खूब बढ़िया सब दिन लागता। मेला खूब बढ़िया सब दिन लागता। माई के दर्शन करे खातिर लाइन रोज लागता। माई के दर्शन करे खातिर लाइन रोज लागता। प्रेजेंटेड बाय हंगामा रिकॉर्डिंग स्टूडियो प्रयागपुर।